पहले तो कोई थोड़ी बहुत कमी होती, RJ 21, कई भाई पधारोड़ा है, 2021 लागणे हूँ कलाकारों रो थोड़ो बहुत हौसलो वधियो है। नी कलाकार तो गुदी कुचरता घरे बैठा। आ बात लॉकडाउन रुला दिया। क्या बाबा के दरबार में देखो, बूढ़ो डोकरो कोई सागण रे मायने गियो, अर संत महात्मा ने केवे, म्हारो जीव रो सुधारो कियां हुई? तो संत काई केवे, भगवान रो भजन करनो पड़ेला। के काई पढ़नो पड़ी? के गोविंद बोलो, गोपाल बोलो, गोविंद बोलो, गोपाल बोलो, थारो जीव रो सुधारो हो जाई। वो कामचोर हो माले ज्यां बूढ़ो डोकरो, घराली लुगाई काम भळावे, अर वो के गोविंद बोलो, गोपाल बोलो, गोविंद बोलो, गोपाल बोलो, गोविंद बोलो, गोपाल बोलो। लुगाई के म्हारे पति ने आज नाव बहुत अच्छो करियो है, ईरो जीव रो सुधारो हो जाई। जणे बा लुगाई आपरे पति ने के टाबर भूखा बैठा है, रोटियों खाऊं बिना। वो डोकरो काई केवे जान, ज्यादा हाथी रटने लगे, गोविंद बोलो, गोपाल बोलो, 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 गोविंद बोलो, गोपाल बोलो। आप ई लुगाई आपरे पति ने काई के, अरे गोविंद बोलो, गोपाल बोलो, गोविंद बोलो और गोपाल बोलो और फलका जीमणा वचन लसण छोलो। आ बात है भाई। तो अपने भगवान रो भजन करनो ही पड़ेला। तो अपने गोविंद बोलो और गोपाल बोलो, अरे फलका जीमणा वचन लसण छोलो। तो भजन करनो पड़ी, अपने भगवान रो दान पुण्य करनो पड़ी। तो मैं बबूता सिंह नगद बना रहा तो ये राणा जो गुड़ा निवासी है, बहुत ही बढ़िया बढ़िया आपने भजन सुनाया। एक बाद में मैं बबूता सिंह नगद बना रो सुनाऊंला। 1:15 बजे जोत वेला, यूं पहले पहले मैं सब देवता ने मना लूंला। कोई देवता लारे रह जाओ, देवता रीस मत करजो। आ बात है। मां तो एक देवता ही को मने नहीं, सब देवता थोड़ी मने। मारो भोळो आदमी हूँ, ये कह दिया करो। है? भैरू जी ने मनावणा जरूरी। भैरू जी बेटा रा देवाळ, अरे बेटा बिना बिल्डिंग का हुनी रेवे। आ बात है, भैरू जी री मर्जी हो जावे नी, तो छोटे छोटे टाबरां रा पोतरिया गिला न गिला रह जावे। रुक भाई, जरूर गाऊंला भैरू जी रो। टाबर कूके। किसी प्रकार भी पाबूजी राठौड़ लिछमण अवतार गायां री बार में हो गया पाबूजी महाराज। के जरणी रे जणी ए सार के दाता कसूर, अरे नीरी जा बांझड़ी बांझड़ी, थारो मत गमाजे नूर। भाई साहब, इतो और कद मीठो मती बणो, इतो मीठो मती बचो, मैं साधु जीवला। अरे छोटे छोटे टाबरां री मारे थाने या लाग जावला, मैं साधु कोनी, सुबह गांव जाऊं। बचो। तो एक समय रे मायने पाबूजी राठौड़ राव दांदल ने पाबूजी री माँ काई केवे, कदी कला रो तो मारा मेलां में खेंगारो कर ही आजो। एक समय रे मायने राव दांदल धीरे धीरे मेलां में पधार गया। इस समय रे मायने पाबूजी री माँ पाबूजी ने सिंगनी रे रूप में बोवो देवे। राव दांदल ने केवे, थारो और मारो इतो ही सीर संस्कार। राव दांदल धीरे धीरे पाछा सिधार गया। बी समय रे मायने पाबूजी बिलखा, बिलखा, बिलखा पड़िया जा। बी समय पाबूजी री माँ पाबूजी ने केवे, केसर घोड़ी कालवी रे रूप में, मैं केसर घोड़ी कालवी, केसर घोड़ी कालवी रे रूप में मैं चारणां रे घरे जन्म लेवा पाबू, तने पीठ माथे रमाऊंगा। बस चाय आ गई भाई साहब, चाय पहले आने लाजो, ए खोटी नी हो जावे, ई रेडी रो किरायो लागेला, वसूल करनो है सुबह पहले पहले, डबड़ नहीं दूं भाई, बेलो नहीं रहूं ताराधन जी, सोच मत करजो। मां तो लॉकडाउन लागोड़ो कदा की ताराचंद जी रा दर्शन होया भाई। अरे बबूता सिंह नगद बना वे रे भाई। ए दर्शन ताराचंद जी सोनी, गांव सिंधगरु, नोखा तहसील, बीकानेर जिला। क्या बात है ताराचंद जी, ज्यादा बखान काई करूं मैं। के ऊठ झुरके, अरे चा हुरके रे पिया पछे किला गुड़के वाय चाय। मोरे मिनखां ने ढोले पाट्या चाय। 20 कप तो बिश्नोई पिए, पिए कि नहीं पिए, मने ध्यान कोनी। वो तो खाली चुटकुलो है। 20 कोप तो बिश्नोई पिए, अरे 17 कोप श्यामी, अरे ई कोप ई जागण में सभी पी ले या मती राखजो खामी। माता बेना रीस मती करजो, अपारे गांव री, अपारे देश री बात नहीं है। थे गुस्सो मती करजो। चाहे तू घर घर में बापरगी, चाहे तू घर घर में बापरगी, आपां रे देश री नी, अमेरिका री, इंग्लैंड री लुगायां पी पी आफरगी। ए चाय कम कर दे, आपां ने कमावणो कम पड़ी भाई। चाहे तू चोखी घणी थने देख देख जियां, चाहे तू चोखी घणी थने देख देख जियां, अरे घरे को पियां नी जागण जमे में जरूर पियां। फोकट में आता हुआ पैसा थोड़ी लागे भाई साहब, चाय दो कप ज्यादा पी लीजो। बोलिए सतगुरुदेव की, बोलिए पाबूजी महाराज की। हाँ, चाय थोड़ी जो स्टेज है, जो हमारे ओरकन पे, हमारे रिदम पे उमंग जी मुंडवा, अठे कोनी पे आप घरे है, कठे है, मतलब ध्यान है। हमारे जो पेट पे चिंटू जी दाजी बालोतरा, हमारे ओरकन पे राजू जी मेवाड़ी, हमारे रिदम बजा रहे भाई साहब ये गांव, आरजे 21 नागौर और आरजे 7 बीच में सोबड़ा भादला हूं, जो राणा हमारे पेट पे देशमुख, हमारे ओरकन भाई साहब गुड़ा, हाँ, चाय ले लो, चाय में शंको मती राखजो। तो पाबूजी चौथे फेरे में पल्लो काट परा गायां री बार में चढ़ गया। बे राजा भरतरी गोपीचंद राणी पीण लाने छोड़ दी। अब चाय को छूटे नी, मैं नहीं पीऊं आज, मैं तो घरे ही को पीऊं, अठे काई पीऊं। राणी पीण लाने छोड़ दी, आपां तो चाय को छोड़ सकां ने भाई। 12 अमर नाम है। हाँ, चाय पी जीते रेडियो बेलो रे, ये वास्ते में एक दूं। एक भाई बिल्कुल बाबा के दरबार में जो घर में गाय राखो तो गाय रो गोमूत्र शुद्ध, घर में गाय राखो गाय रो घी शुद्ध, घर में गाय राखो गाय रो सिंगार शुद्ध, घर में गाय राखो गाय रो पोटो शुद्ध। आपां री माँ हिंदू री गाय, कबूतर दान है, गऊ दान है, अर भूखे ने भोजन, अर मात पिता री सेवा, कदी कमी नी आवेला भाई। हाँ, तो दिन उगण आलो है, और पाछो आज समय पाछी नी मिलेला भाई साहब, बिल्कुल नी मिलेला, समय पाछी नी मिलेला। जणे काई पाबूजी राठौड़ है, काई चायल रा जिंदरा खींची। गायां ले जावे। केवी हो, हो, हो। राठौड़ सरदार कोलू रा धणी। ए भाई साहब, जरूर लगाई, वाह भाई। वो आज रो दिन पाछो नहीं आवेला, कुछ लगा लो। माँ रे गर्भ रे मायने हाजर भगवान वादा करिया, हे भगवान, ई नारगी ऊं बारे काढ़ दे, मैं सांसों सांस थारो ही भजन करूंला, थारो ही स्मरण करूंला। बारे आ सभा ने भूल गया। जणे काई केवी, केवी, अरे पूरी ने पूनम री रे, पूरी ने पूनम री रे रात बाबू, पूरी ने पूनम री रात। बाबूजी आया रे देवळ रे पावणा जी। हाँ। बोल। परी रा जाया ऊपर नाळ दीजी। अरे पूरी ने पूनम री रात बाबू, पूरी ने पूनम री रात। अरे बाबू जी आया रे देवळ रे पामणा जी। हाँ, ये हो। बाबूजी, कांई केसर घोड़ी असवार हो, कांई जायलिया खींचा ने हिलोर बाबूजी म्हारी। अरे बाबूजी चढ़िया, चढ़िया केसर घोड़ी असवारी, जाई खींचा ने हिलोर म्हारी। अरे बाबूजी, दातार री तलवारी, जाई खींचा ने हिलोर म्हारी। बहुत अच्छे। अरे बाबूजी, बेटा, बेटा, भाई, सामेरा री माई, जो तेरे फेरे में पल्लो काटी। जय हो। अरे बाबूजी, भाई, गायां री पाछी री घेरी, जायल रे खींचा ने हिलोर म्हारी। ए हो। बोले पाबूजी राठौड़ की, बोले भूतसिंह दादे की। अभी 12:30 हो गई, अभी मैं भूतसिंह दादा भजन बाद में दो।